जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 11 बज के 28 मिनट हो गए हवय, है ना। अउ हमन के अभी नाश्ता पानी बनत हवय। हाँ, नाश्ता पानी बनत हे, छोटी बनात हे नाश्ता। अउ एती बर संदीप अभी पहले ऊपर ला पोतत हे, अउ एती बर ला इतना पोता गे हे पूरा। अउ एती बचे हवय, अउ उधर बचे हे अभी। अउ एती बर नाश्ता बनात हे। का बनात हे तू? ये चाउमीन अउ पास्ता। चाउमीन अउ इधर पास्ता उबलत हे, दोनों ने एक संग उबालही, फिर बनाही, फिर खाबो नाश्ता। हाँ, टाइम पे टाइम नाश्ता और टाइम पे टाइम खाना चाहिए। ये देखो, दीदी बस नहीं है, साइड से। भाजी बनत हे। अउ अम्मा, हाँ, आज जाही स्कूल, कल नहीं गए से, कल छुट्टी कर दे से। अरे, करंट है ना? आज ज्यादा काम नहीं है। वही करंट। तुम्हें नहीं निकालेगा? और पीला हाथ में मत छू। संगवारी हो, एती बर दे चाउमीन बन गए हवय। ओह कढ़ैया माते हे, देखा। मोर छोटी अउ दुग्गू के तीनों झन के। मजा आ रहा है? यमी? टेस्टी? टेस्टी लग रहा है? हो गया। हो गया। हट ना, खाते। खान दे, अभी डिस्टर्ब मत कर, खा दे। बहुत खाते हैं। संगवारी हो, हमन के पोताई उताई हो गए पूरा कंप्लीट। ये देखो, ओती बर जमा देन सामान मन ला। हमर चिकन बनत हे। पता नहीं। एती बेड ला भी एती कर देने से। कूलर ला बाहर वाले रूम में रखाए हवय अउ थोड़ा सा सामान भी थोड़ा दी देती हवय बाहर वाले रूम के भी, तो सुबह जमही वो सब। हाँ, अभी खाना बनाते हैं, खाना पीना खा के फिर तो अम्मा है ना, अउ चना ल भिंगोए बर अम्मा बोल दे हवय, तेला मैं खावा हो जाके आपका, मोला अच्छा लगता है। भून देती तो मजा ना बनता। तावा, तावा बाद में मत खाना बाप, मतलब डुग्गू है ना, अभी घर में फोन करे ना तो बात करते हैं अम्मा करा, तो डुग्गू ने बेड ले धड़ाम ले गिर गिस नीचे। मैं अम्मा लहसुन छिलत रहे ना, पलटत रहे, का करत नहीं देखत रहे, ओकर ध्यान नहीं दे, तो धड़ाम ले गिर गिस, तो बेचारा सो गए पियत पियत। तब बाद में मिलो आप मन से, अपन खाना बनाते हैं। तो अभी सुबह के 10 बज के 50 मिनट हो गए हवय, अउ आज मैं जल्दी से नहा ली रहे हूँ। काबर के नहीं नहाए रहे हूँ ना 2 दिन ले, मैं सही सही बतात हूँ। काबर के पोताई करत रहे त एक दिन नहीं नहाए ना, रात हो गिस त, अउ दूसरा दिन फिर ना का बोलथे, नहाऊँ कहत रहे हूँ, तो पूरा पानी गिरे ले स्टार्ट हो गिस, अउ फिर टाइम हो गिस फिर ना, त नहीं नहाए हूँ। त आज मैं जल्दी से सोचे, जल्दी से नहा ले करके जल्दी नहा लिया। अउ काकर काकर साथ ऐसे होथे, कमेंट करके बता। हाँ, लेकिन इसलिए साफ सफाई करबे ना, सही में नहीं नहासी आवे। ये सब एकर फांस हे। आज की बड़ा अम्मा खाना पीना बनात हवय, गोभी, आलू अउ मटर की सब्जी। अउ कल रात को हमर यहाँ बने रहिस हवय चिकन। पोता उता के मस्त सब जम गए, लेकिन अभी अउ जमाना बाकी हवय। हम अपने कचरा देखे रहे संगवारी। हमर घर के कचरा ल देखे संगवारी हो, कहत मोर छोटे वाला बहिनी। जा नहाओ। नहाबे ठीक होही पैर ह। नहाबे ठीक लागी बेटी, जा। तो अभी बड़े वाले भी बहिनी आते हुए, ओकरो करा मिलवाहूँ। संगवारी हो, हमन निकल गए हन, हाँ, रानी ला आधा दूर तक लाए बर, वो आधा दूर तक सीएसबी करा उतरिस हे, त रेंगत रेंगत आत हवय ना, त आधा दूर तक हमन रेंगत रेंगत जाबो, आधा दूर तक ओ आई है ना। अउ डुग्गू देखा ना। ए, डुग्गू, डुग्गू भी जाथे। कहाँ जा रहा है बेटा? हैं? घुम्मू। घुम्मू कहाँ रे? घुन्नू, घुन्नू, घुन्नू जा रहा है ये। तो चलो चलथन, है ना? वैसे पानी टंकी कर पहुँच गए हन। ये पानी टंकी हमर पहुँच गए हमन, अब आधा दूर। उमर रेंगत रेंगत आवत हे। आ डुग्गू, डुग्गू डागा। बाय बोल दे, ले बाय बोल, बाय बोल। बाय। बाय, बाय, बाय। तो संगवारी हो, अभी हमन हा आगे हमन घर, बड़े दीदी खाना खाथे, लल्ला आती है, परी मोर साथ खाथे अपन। तो ओकरी मैं शूटिंग नहीं कर पाए हवं, है ना, मिलेन तब थोड़ा ज्यादा एक्साइटेड हो गए हैं, देखा ले। हाँ, भोलेनाथ। है ना, तो चलो अब खाना खा लेते हैं, तो ओकर बाद फिर मिलबो। खांसी आथे लल्ला, लल्ला, लल्ला। संगवारी हो, अभी हमन आवत हन रील्स बनाए बर छत ऊपर। पूरा थक गेन, गोड़ पिराए लगे हमन के। वाह, अशोक वाटिका तो एकदम सुंदर बन गे। उहाँ जाबो एको दिन घूमे ला। पहली जब ऑफिस जान ना, तो वही वाला अशोक वाटिका में ले जावन। तो अभी आगे ना, और देखा अशोक वाटिका पूरा गार्डन कस दिखत हे मस्त, वो वाले घास लगे हे वह। अउ दोला काबर बना हे वो गड्ढा ला? तो चलो वो वाले छत में चलथन। वो वाले छत में एक ठो अउ छत हे, तीन गंदा हे, यही ठीक हे ता। वो कैसे गंदा हे ता? बॉल वॉल खेले बर मस्त बना दे हो। ये तो बना, अभी जावन दी तो एंट्री हे के शाम को बस। चल, सब लइका बच्चा सब धर के आगे। चलो, बाद में मिलते हैं। संगवारी हो, हमन ह आगे रील्स बना के आगे हमन घर, है ना, अउ घर में अब बैठे हवन। त आप मन ला अगर मोर रील्स देखना होही तो मोर इंस्टाग्राम आईडी ला फॉलो कर लिहा। इंस्टाग्राम आईडी के नाम हेवय काव्या सीजी मेकअप ब्लॉग, है ना। तो मैं मोर फोटो डला हे शादी वाले, अउ देख लिहा पूरा रील्स ला, मस्त बनाए हन तीनों बहिनी, फुल मजा आइस हे। बहुत सारा बनाए हन, बहुत सारा अपलोड भी कर चुके हन, अउ कुछ रखाए भी हे। हाँ, तो ओला मैं ह फिर कल अपलोड करहूँ। हाँ, तो अब फिर बाद में मिलथन, थोड़ा से अब मिले हवन त सब बैठे नहीं करा, तो थोड़ा फिर बातचीत करे से सोए हवय, डुग्गू हे, परी मोर पास हे, संदीप हे, ओकर दोस्त हे, ओती रानी अउ लल्ला हे, सब यही करा बैठे हवन, है ना। तो फिर अब बाद में मिलथन आप मन से। ऐसे भी ठंडा हेवय, बादल करे, आज तो पानी नहीं गिरत हेवय, बादल बस कर दिए हेवय। फिर कहीं घूमे के मन करत हे, बादल करे, धूप करे तो कौन जाते जैसे भी, लेकिन फिर भी हमन घर में बैठे हवन। अब गोठ बात करबो, फिर बाद में मिलबो आप मन से, है ना परी? है ना, बाद में मिलेंगे। कैसे कुछ नहीं बोलत हस? संगवारी मन ला कुछ बोलना है तो बोल दे, बहुत दिन के बाद भेंट होवत हे। शर्माथे परी, है ना? हैं? शर्माथस? शर्माथस? तोर दांत आगे दिखा। हाँ, वो सब बोबली रे जी, अब दांत आगे हे परी के भी। तो चलो फिर खाना वाना तो खा लेना परी। तो नंबर का सब्जी खाए? वाला चला देना। हाँ? और? भाजी। और? और गोभी और मटर। आलू भी डाला था। तो चलो फिर अब बाद में मिलथन। अरे, माते नेट दे, नेट दे वाले। संगवारी हो, अभी तो हमन ह बहुत ज्यादा भूख लगत हे। असकटावत हे ना, भूख भी लगत हे, लेकिन भूख ऐसे लगत हे कि भात साग वाले नहीं। का खा, का वाले? Pasta, noodles, chowmein, pizza, burger. कहाथे बर्गर ऑर्डर करत हन, कहाथे छोटी हे? पिज्जा। पिज्जा खाबो कहिके। ए, पिज्जा, पिज्जा, पिज्जा कहा दो। अउ ए दे मैं ह ना, ए हाथी दांत वाले ना, जो सफेद के हवय ना चूड़ी, वो हाथी दांत वाले कोलकाता ले मंगा रहे से हम, मोर अउ देखर बरे, एखर मौसी के यहाँ रखाए, लेकिन वो वाले प्लास्टिक वाले पहने हवय, अउ मोर हाथी दांत के। अच्छा दिखत। तो चलो फिर अब बाद में मिलथन आप मन से। और मोर एनिवर्सरी भी आने वाला है, 11 तारीख को है मोर एनिवर्सरी, तो वो सेलिब्रेट करबो फिर।